أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ولله ملك السماوات والأرض والله على كل شيء قدير. ولله ملك السماوات والأرض والله على كل شيء قدير. إن في خلق السماوات والأرض واختلاف الليل والنهار لآيات لأولي الألباب. واختلاف الليل والنهار واختلاف الليل والنهار لآيات لأولي الألباب. الذين يذكرون الله الذين يذكرون الله قياما وقعودا واختلاف الليل والنهار لآيات لأولي الألباب الذين يذكرون الله الذين يذكرون الله قياما وقعودا وعلى جنوبهم ويتفكرون. ويتفكرون في خلق السماوات والأرض ربنا ما خلقت هذا باطلا سبحانك فقنا عذاب النار. آمنت بالله صدق الله العظيم. जेके बि ॾिसी आया सरदार मदीने जो, विसरे न यदातन खां दीदार मदीने जो, विसरे न यदातन खां दीदार मदीने जो। जेके बि ॾिसी आया सरदार मदीने जो, विसरे न यदातन खां दीदार मदीने जो, विसरे न यदातन खां दीदार मदीने जो। है मिठो मुल्क मोहम्मद जो, जेके भी घुमी आया महबूब जे पाड़े में, जेके भी सुम्ही आया महबूब जे पाड़े में, जेके भी सुम्ही आया दिल तान लहे तन खां थधकार मदीने जो, विसरे न यदातन खां दीदार मदीने जो। जेके बि ॾिसी आया सरदार मदीने जो, विसरे न यदातन खां दीदार मदीने जो। सुभान अल्लाह। ॿिया मुल्क घणा आहिनि पर मदीनो आहे मिठो, अहवाल उहे ॾियनि था जन आहे यार ॾिठो, अहवाल उहे ॾियनि था जन आहे यार ॾिठो। सारी दुनिया खां वधिया सींगार मदीने जो, विसरे न यदातन खां दीदार मदीने जो। जेके बि ॾिसी आया सरदार मदीने जो, विसरे न यदातन खां दीदार मदीने जो। ओ हिन पाकिस्तान अंदर खणी केॾो अमीर हुजे, पर मिठड़े मदीने में वरी पेनू फ़कीर हुजे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। है हिन पाकिस्तान अंदर खणी केॾो अमीर हुजे, पर मिठड़े मदीने में वरी पेनू फ़कीर हुजे, पर मिठड़े मदीने में वरी पेनू फ़कीर हुजे। तभी सिंध खां सुखियो रहंदो। ته به سنڌ کان سکيو رهندو پينار مديني جو وسري نه يداتن کان ديدار مديني جو وسري نه اداتن کان ديدار مديني جو جيڪي به ڏسي آيا سردار مديني جو وسري نه اداتن کان दीदार मदीने जो। हाकिम फ़क़ीर जे मरहूम हाकिम फ़क़ीर जे भुट जे फर्ज़ंद खे त हू अची करे तव्हां असांखे आक़ा नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान क़दस में नात ॿुधाए ॾाढियां चयो सुभान अल्लाह। हिन वक़्तु नात जे लाइ दावत ॾींदासीं मज़हर ऐं हुन जे साथीअ खे त हू अची करे तव्हां असांखे आक़ा नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान क़दस में नात ॿुधाइण ॾाढियां चयो सुभान अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। आज जे अंगण यार अचणो तो जो थी पए आज जे अंगण यार अचणो तो जो थी पए बिरहन जे बीमारीअ खां बचणो मुंहिंजो थी पए बिरहन जे बीमारीअ खां बचणो मुंहिंजो थी पए आज जे अंगण यार अचणो तो जो थी पए बिरहन जे बीमारीअ खां बचणो मुंहिंजो थी पए बिरहन जे बीमारीअ खां बचणो मुंहिंजो थी पए ख़ुशबू न वञे मुख़्तार जे घर मां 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 5 मिंट जे महिमान सजण मुंहिंजो थी पए 5 मिंट महिमान सजण मुंहिंजो थी पए बिरहन जे बीमारीअ खां बचणो मुंहिंजो थी पए आज जे अंगण यार अचणो तुंहिंजो थी पए आज जे अंगण यार अचणो तुंहिंजो थी पए बिरहन जे बीमारीअ खां बचणो मुंहिंजो थी पए बिरहन जे बीमारीअ खां बचणो मुंहिंजो थी पए मां इश्क जा सजदा कंदो विख विख ते वतां खां मां इश्क जा सजदा कंदो विख विख ते वतां खां इश्क जा सजदा कंदो विख विख ते वतां मां इश्क जा सजदा कंदो विख विख ते वतां मां इश्क जा सजदा कंदो विख विख ते वतां मां इश्क जा। وک وک ते वतां हा। भूरल जे भले पार वञण मुंहिंजो थी पए हा, भूरल जे भले पार वञण मुंहिंजो थी पए हा। बिरहन जे बीमारीअ खां बचण मुंहिंजो थी पए हा। बिरहन जे बीमारीअ खां बचण मुंहिंजो थी पए हा। हटंदा था वञनि घणी हयातीअ जा ॾिहाड़ा, हटंदा था वञनि घणी हयातीअ जा ॾिहाड़ा, हटंदा था वञनि हाणे हयातीअ जा ॾिहाड़ा, हटंदा था वञनि घणी हयातीअ जा कॾहिं त सजायो को सॾण मुंहिंजो थी पए हा, कॾहिं सजायो को सॾण मुंहिंजो थी पए हा। बिरहन जे बीमारी खां बचण मुंहिंजो थी पए हा, बिरहन जे बीमारी खां बचण मुंहिंजो थी पए हा। लहज़े में लही वञनि ख़बर खां विछोड़ा, लहज़े में लही वञनि ख़बर खां विछोड़ा, लहज़े में लही वञनि ख़बर खां विछोड़ा, लहज़े में लही वञनि ख़बर खां विछोड़ा। हिक झलक हबीबन खे ॾिसण मुंहिंजो थी पए हा, हिक झलक हबीबन खे ॾिसण मुंहिंजो थी पए हा। बिरहन जे बीमारीअ खां बचण मुंहिंजो थी पए हा, बिरहन जे बीमारी खां बचण मुंहिंजो थी पए हा। को साल को 7 मिंट मां 60 साल सिकियो हा, को साल को 7 मिंट मां 60 साल सिकियो हा। कंहिं साल त को साब सिकण मुंहिंजो थी पए हा, बिरहन जे बीमारीअ खां बचण मुंहिंजो थी पए हा, बिरहन जे बीमारीअ खां बचण मुंहिंजो थी पए हा। दिलदार घुराए देस महेसर थो मरे पियो, दिलदार घुराए देस महेसर थो मरे पियो, दिलदार घुराए देस महेसर थो मरे पियो, दिलदार घुराए देस महेसर थो मरे पियो। पर कोन पुन में खेल हलण मुंहिंजो थी पए हा, पर कोन पुन में हलण मुंहिंजो थी पए हा। बिरहन जे बीमारीअ खां बचण मुंहिंजो थी पए हा। हिन अवाम जे अचण वारे इन्हनि जूं उमेदूं सभु पूरियूं कजां, महबूब मुस्तफ़ा सल्लल्लाहु ते राज़ी थिजां। सल्ले अला हबीबिना सल्ले अला मुहम्मदन या रब सल्ले अला शफीअना सल्ले अला मुहम्मदन। तूं आ दिलबर दिलदार नबी, तूं आ दिलबर दिलदार नबी, तोसां मिठड़ा मोहब्बत कीअं न कबी, तोसां मिठड़ा मोहब्बत कीअं न कबी। पहिरियों तो ते राज़ रबी, तूं आ दिलबर दिलदार नबी, तूं आ दिलबर दिलदार नबी, तोसां मिठड़ा मोहब्बत कीअं न कबी, तोसां मिठड़ा मोहब्बत कीअं न कबी। पहिरियों तो ते राज़ रबी, तूं आ दिलबर दिलदार नबी, तूं आ दिलबर दिलदार नबी, तोसां मिठड़ा मोहब्बत कीअं न कबी। आयो आयो मिसकीननि ऐं यतीमनि जो यार आहे, अहिड़नि अबोझनि जो आधार आहे। आयो मिसकीननि ऐं यतीमनि जो यार आहे, गुनाहगार ग़रीबनि जो ग़म खारो आहे। पिरीअ जे प्यार जी ॻाल्हि कहिड़ी कबी, पिरीअ जे प्यार जी ॻाल्हि कहिड़ी कबी, तोसां मिठड़ा मोहबत कीअं न कबी, तोसां मिठड़ा मोहबत कीअं न कबी, पहिरियों तो ते आराज़ो रबी, तूं दिलबर दिलदार नबी, तूं दिलबर दिलदार नबी, तोसां मिठड़ा मोहबत कीअं न कबी। अल्लाह ॾिनो अरबी उतम, नबूअत थी उन ते ख़तम। अल्लाह ॾिनो अरबी उतम, नबूअत थी उन ते ख़तम। अवल आख़िर बि तूं आहीं अरबी, अवल बि आख़िर तूं आहीं अरबी, तोसां मिठड़ा मोहबत कीअं न कबी, तोसां मिठड़ा मोहबत कीअं न कबी, पहिरियों तो ते आराज़ो रबी, तूं दिलबर दिलदार नबी, तोसां मिठड़ा मोहबत कीअं न कबी। उते हुजे न ग़रीब जो घर, ऐं साम्हूं हुजे दिलबर जो दर। उते हुजे न ग़रीब जो घर, ऐं साम्हूं हुजे दिलबर जो दर। इहा आस अंदर में सैयद करारा शाह कबी, तोसां मिठड़ा मोहबत कीअं न कबी, तोसां मिठड़ा मोहबत कीअं न कबी, पहिरियों तो ते आराज़ो रबी, तूं दिलबर दिलदार नबी, तूं दिलबर दिलदार नबी। अस्सलाम। आयतुल्लाह कादरी ॾाढा चओ सुभान अल्लाह। उहे बि पहुची विया आहिनि इंशाअल्लाह। नात खान को बि तकड़ न करे इंशाअल्लाह, वारो सभिनी खे ॾींदासीं। बाक़ी जेको तकड़ करे पोइ उनजी मर्ज़ी आहे, असां बेमयार आहियूं। इंशाअल्लाह वारो सभिनी खे ॾींदासीं। ऐं हिन वक़्तु 3 मिंटनि जे लाइ लियाकत अली फ़क़ीरनि जे साथीअ खे दावत ॾींदासीं त हू अची करे तव्हां असांखे आक़ा नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान क़दस में नात ॿुधाए ॾाढा चओ सुभान अल्लाह। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मुखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। अलाए काथों भाग खुलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। अलाए काथों भाग खुलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मुंहिंजो मुखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मुखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। अलाए काथों भाग खुलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। अलाए काथों भाग खुलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मुखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मुखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। रोंदा के आया सजण सर चाया, रोंदा के आया सजण सर चाया, रोंदा के आया सजण सर चाया। हिते ख़ैर सार को खिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। हिते ख़ैर सां हर को खिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मूंखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मूंखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। हाणे मुंहिंजा छो ॿिए कंहिं ॾे वञा छो, हाणे मुंहिंजा छो ॿिए कंहिं ॾे वञा छो, हाणे मुंहिंजा छो ॿिए कंहिं ॾे वञा छो, हाणे मुंहिंजा छो ॿिए कंहिं ॾे वञा छो। रहबर सां रूह रलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। रहबर सां रूह रलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मूंखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मूंखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। अचां जो सुवाली त छॾनि न खाली, अचां जो सुवाली त छॾनि न खाली, अचां जो सुवाली त छॾनि न खाली। मूं जॾहिं बि झोल झलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मूं जॾहिं बि झोल झलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मूंखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मूंखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मुंहिंजो तयारो जीअं लोढ़े वारो, मुंहिंजो तयारो जीअं लोढ़े वारो, मुंहिंजो तयारो जीअं लोढ़े वारो, मुंहिंजो तयारो जीअं लोढ़े वारो। हीअ महणी जो हलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। हीअ महणी जो हलियो, उन जा दुख दूर थिया। मूंखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। अलाए काथो भाग खुलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। अलाए काथो भाग खुलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मूंखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। हिते दम ॾियां, हिते दफ़न बि थियां मां, हिते दम ॾियां, हिते दफ़न बि थियां मां, हिते दम ॾियां, हिते दफ़न बि थियां मां। धक अथमि हो बि टलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। धक अथमि हो बि टलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मूंखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। कंहिं ते बि नाहे हिन सॼण ते आहे, कंहिं ते बि नाहे हिन सॼण ते आहे, कंहिं ते बि नाहे हिन सॼण ते आहे। लियाकत खे नाज़ निलो, मुंहिंजा त दुख दूर थिया। लियाकत खे नाज़ निलो, मुंहिंजा त दुख दूर थिया। मूंखे मुर्शिद अहिड़ो मिलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। अलाए काथो भाग खुलियो, मुंहिंजा त दुख दूर थिया। त तव्हां असांखे नात ॿुधाइनि ऐं इंशाअल्लाह पोइ रूहानी नूरानी ख़िताब थींदो ऐं नात ख़्वान बि तमामु घणा वेठा आहिनि ऐं बलोचिस्तान जो मशहूर ऐं मारूफ़ नात ख़्वान इनायतुल्लाह कादरी उहो बि तशरीफ़ खणी आयो आहे। इंशाअल्लाह सभु ॿुधंदासीं। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, सलाम अलैका या हबीब अल्लाह। दिल खोले केॾी जमात कसीर वेठी आहे, चुप कयो वेठा आहियो। सल्लल्लाहु या रसूल अल्लाह, सलाम अलैका या हबीब अल्लाह। रहमत जी बरसात वसे थी, अॼु महबूब जी ज़ात अचे थी। रहमत जी बरसात वसे थी, अॼु महबूब जी ज़ात अचे थी। ज़ात अचे थी, ज़ात अचे थी, ज़ात अचे थी। कदम चुमण, कदम चुमण कायनात अचे थी। अॼु महबूब जी ज़ात अचे थी। कदम चुमण काइनात अचे थी, अॼु महबूब जी ज़ात अचे थी। मके शहर ऐं जबल जूं जायूं, मके शहर ऐं जबल जूं जायूं, इज़त करण अरफात अचे थी, अॼु महबूब जी ज़ात अचे थी। कदम चुमण काइनात अचे थी, अॼु महबूब जी ज़ात अचे थी। कदम चुमण काइनात अचे थी, अॼु महबूब जी ज़ात अचे थी। ॾाढा चओ सुभान। शीश नबी ऐं आदम ईसा, शीश नबी ऐं आदम ईसा, अॼु नबियनि जी चओ सुभान, अॼु नबियनि जी जमायत अचे थी, पक महबूब जी ज़ात अचे थी। कदम चुमण काइनात अचे थी, अॼु महबूब जी ज़ात अचे थी। सेठार सजण ख़ुशियुनि जो महीनो, सेठार सजण ख़ुशियुनि जो महीनो, सूमर वारी रात अचे थी, अॼु महबूब जी ज़ात अचे थी। कदम चुमण काइनात अचे थी, अॼु महबूब जी ज़ात अचे थी। हथ मथे खणी चओ मुर्शिद जे दरबार। ॾुख कोन कॾहिं ॾिसंदा मुर्शिद तुंहिंजा बांधियड़ा, है मुर्शिद तुंहिंजा बांधियड़ा। ॾुख कोन कॾहिं ॾिसंदा, है ॾुख कोन कॾहिं ॾिसंदा मुर्शिद तुंहिंजा बांधियड़ा, है मुर्शिद तुंहिंजा बांधियड़ा। रख भरम असांजो भलारा, साईं फैज़ मोहम्मद प्यारा, साईं फैज़ मोहम्मद प्यारा। तोखां वंड अची वठंदा, जेके वंड वठण आया आहिनि सो हथ मथे खणी। इहे वंड पिया वठंदा मुर्शिद तुंहिंजा बांधियड़ा, है मुर्शिद तुंहिंजा बांधियड़ा। ॾुख कोन कॾहिं ॾिसंदा, है ॾुख कोन कॾहिं ॾिसंदा मुर्शिद तुंहिंजा बांधियड़ा, है मुर्शिद तुंहिंजा बांधियड़ा। तुंहिंजे लोड़े शरीफ़ में ईंदा, हर गंज वठी पोइ वेंदा, हर गंज वठी पोइ वेंदा। हर साल सुखिया वसंदा। हथ मथे खणी चओ सुभान अल्लाह, रड़ करे चओ सुभान अल्लाह। तुंहिंजे लोड़ शरीफ़ में ईंदा, हर गंज वठी पोइ वेंदा। हर साल सुखिया, हर साल सुखिया वसंदा मुर्शिद तुंहिंजा बांधियड़ा, है मुर्शिद। गॾु चवरायो त दिलि ठरे, रोज़े वारो ॿुधे। दरगाह वसे वसदाई, शल ॾींहं क़यामत ताईं। इहे दुआऊं पया घुरंदा मुर्शिद तुंहिंजा पांधियड़ा है मुर्शिद तुंहिंजा पांधियड़ा। दुख कोन कॾहिं ॾिसंदा मुर्शिद तुंहिंजा पांधियड़ा है। ॾाढा चओ सुभान। हर वक़्तु अवां ॾे अचण लाइ मुंहिंजा मुर्शिद तोॾे पहुचण लाइ चने सुघड़ वांगे सिकंदा। हा चने सुघड़ वांगे सिकंदा मुर्शिद तुंहिंजा पांधियड़ा है मुर्शिद तुंहिंजा पांधियड़ा। ॾींदासीं त हू पंहिंजे रूहानी नूरानी इरफानी बयान सां तव्हां असांजे दिलनि खे मुनवर फरमाइनि। इस्तक़बाल जे लाइ नारो, नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहक़ीक़, नारे हाज़िरी, नारे पीर दरबार आलिया लोढ़ो शरीफ जमायत अहले सुन्नत। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबियाइ वल मुरसलीन व अला आलिहि तय्यिबीन व अस्हाबिहि अजमाइन। अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अला इन्न औलिया अल्लाहि ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। सदक़ल्लाहुल अज़ीम। फ़क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल-मरउ मा मन अहब्बा औ कमा क़ाल अलैहि सलातु वस्सलाम फ़ी मकामिन आख़र ला यु'मिनु अहदुकुम हत्ता अकूना अहब्बा इलैहि मिन वालिदिहि व वलदिहि वन्नासि अजमईन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। पढ़ो सल्लल्लाहु अलैका या या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या जंहिंजो अक़ीदो आहे सुहिणो महबूब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हर ग़ुलाम जे हाल खे सुञाणनि था, हर ग़ुलाम जे चेहरे खे सुञाणनि था, हर ग़ुलाम जे दुरूद खे ॿुधी रहिया आहिनि। उहो इन अक़ीदत ऐं मुहबत सां दुरूद पाक पढ़े सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मोहब्बत। محبت وارن کي ملندو آ، محبت پيار مديني ۾، محبت وارن کي ملندو آ، محبت پيار مديني ۾، ڇو ته يتيمن ۽ بيواهن جو غمخوار مديني ۾، ڇو ته يتيمن ۽ بيواهن جو يار مديني ۾، پڙهو محبت وارن کي ملندو آ، محبت پيار مديني ۾. انتهائي واجب الاحترام، لائق صدو تقريب، علماء ڪرام، مشائخ عظام، حفاظ ڪرام، سامعين و ناظرين، السلام عليڪم ورحمة الله وبرڪاته. دوستان گرامي قدر، الله جو فضل ۽ ڪرم آهي ته الله رب العزت اسان کي پنهنجي سهڻي ٻانهن جي نسبت عطا فرمائي آهي. اسين هن نسبت جي زور سان جيڪي طاقت به سامهون اچي وڃي، باطل طاقت، ان نسبت جي محبت و عقيدت ۽ مان رکندي الحمدلله هن هر تڪليف کان گذري ويندا آهيون. دوستان گرامي قدر، هن نسبت جو سبق حاصل ڪرڻ جي لاء، سبق وٺڻ جي لاء اڄ اسان اتي حاضر ٿيا آهيون. دعا آهي الله رب العزت جيترا به مريدين آيا آهن، مخلصين آيا آهن، محبين آيا آهن، الله رب العزت تمام کي ثمر عطا فرمائي، سڀني جي سفر کي مقبول ۽ منظور فرمائي. پيارا دوستو، نوجوان ساٿيو، اهل الله آهن ڇا؟ اهو اهل الله الله رب العزت جي محبت، سهڻي محبوب سان عقيدت، سهڻي محبوب سان لڳڻ واري هر نسبت جو ادب ۽ احترام ڪري پنهنجو سڀ ڪجهه رب جي بارگاهه ۾ پيش ڪري رب جو قرب حاصل ڪندا آهن. جڏهن رب جو قرب حاصل ڪري ڇڏن ته پوء رب ذوالجلال پنهنجي مخلوق جي دل ۾ انهن جي محبت کي پيدا فرمائي ڇڏندو آهي. پوء انهن جا چهرا ڏسي ڪري فرمائن ٿا، ايڏو روشن چهرو هجي، ايڏو عظمت وارو چهرو هجي، اهڙو پاڪيزه چهرو هجي ته رب جي قدرت جا نظارا ٿي وڃن. دوستان گرامي قدر، حديث پاڪ ۾ آهي، حضرت عمر فاروق رضي الله تعالٰي عنه جن حديث کي بيان فرمائڻ وارا آهن. ڏاڍا چئو سبحان الله. ڪير عمر؟ الله اڪبر. اسين دعا ڪندا آهيون مولا مرشد جي ديد اسان تي ٿي وڃي. ڇا جي ڪري ايڏو سفر ڪري آيا آهيون ابا؟ ڇو آيا آهيون؟ خبر آهي اهل الله آهن، الله جي فضل و ڪرم سان انهن جي صحبت ۾ وينداسين، انهن جي صحبت هزارين سالن کان افضل آهي. فرمايو انهن جي صحبت جو اثر اهو آهي ته زماني جو بدڪار به اچي وڃي عقيدت و محبت سان رب ذوالجلال پنهنجي بارگاهه ۾ قبول ڪري پنهنجي خاص ٻانهن. مقربين ۾ شمار فرمائي ڇڏيندو آهي. الله اڪبر هر شخص جي محبت عقيدت پيار آهي ته منهنجو مرشد منهنجي طرف نگاهه ڪري منهنجو مرشد منهنجي طرف نگاهه ڪري پنهنجي منهن مبارڪ مان منهنجو نالو کڻي او فقير هيڏي آ او فقير اچ هٿ ڏي او فقير ڀاڪر ڏي ته فقير جي عيد ٿي وئي يا نه ٿي وئي. قربان وڃان مرشدن جي مرشد جي مٿان، نبين جي سردار جي مٿان، نبين جي پڳدار جي مٿان، پاڻ نبي ڪريم صلي الله عليه وسلم جن رب جي بارگاهه ۾ دعا فرمائي رهيا آهن، مولا! عمر بن خطاب جي ذريعي منهنجي دين کي عزت عطا فرماء. الله اڪبر ڪيڏو سهڻو مريد آهي، ڪيڏي عزتن وارو آهي، ڪيڏي شانن وارو آهي. اهو رشتو ۽ تعلق آهي پير ۽ مريد جو. پير ۽ مريد جو اهو تعلق آهي. اهو اگر تعلق مضبوط هجي، خدا جو عزت جي قسم آهي، ماڻهو قبرن ۾ به هليا وڃن ته رب ذوالجلال هنن نسبتن جي وجه کان قبرن کي به منور فرمائي ڇڏيندو آهي. حضرت عمر فاروق رضي الله تعالٰي عنه حديث کي بيان فرمائڻ وارا فرمائن ٿا، نبي ڪريم صلي الله عليه وسلم جن ارشاد فرمايو، ڪجهه ٻانها اهڙا هوندا، ڪجهه ٻانها اهڙا هوندا ته انبياء عليهم السلام به انهن جي مٿان فخر فرمائيندا. نبين مون نه هوندا، نبين مون نه هوندا، پر نبي به انهن جي مٿان فخر فرمائيندا. نبي به انهن جي مٿان فخر فرمائيندا. شهداء مان به نه هوندا، معنيٰ شهيد به نه هوندا. الله رب العزت جا انبياء انهن جي مٿان فخر فرمائيندا. فرمايو انهن جا چهرا نور کان ڀريل هوندا. ۽ ياد رکجو، ياد رکجو، نور آنکون مين تو چهرون پي اجالي هونگي، مصطفيٰ والون ڪي انداز نرالي هونگي، سهڻي محبوب نبي ڪريم صلي الله عليه وسلم جو غلام هن جهان ۾ به پڌرو آهي، حشر جي ميدان ۾ به پڌرو هوندو. حضرات ذي وقار! نبي ڪريم صلي الله عليه وسلم جن اهو حديث پاڪ فرمائن ٿا، صحابه عليهم الرضوان حضور جي بارگاھ ۾ عرض ڪئي، من هم يا رسول الله؟ يا رسول الله اهو ڪير هوندا؟ انبياء به جنن جي مٿان رشڪ ڪندا، فخر فرمائيندا، نبين مان به نه هوندا، شهيد به نه هوندا، چهرا انهن جا روشن هوندا. نبي ڪريم صلي الله عليه وسلم جن فرمايو، الله ۽ الله جي حبيب جي محبت ۾، الله ۽ الله جي حبيب جي محبت ۾ پاڻ به عقيدت و محبت رکڻ وارا هوندا ۽ پنهنجي ٻانهن کي به، پنهنجي محبت ڪرڻ وارن کي به انهن جي محبت جا رنگ سيکاريندا، ڍنگ سيکاريندا، عقيدت سيکاريندا. معرفت سيکاريندا، محبت به رب جي لاء ڪندا، رب جي حبيب لاء ڪندا، ڪنهن سان نفرت ڪرڻي هوندي ته الله ۽ الله جي حبيب جي لاء نفرت ڪندا، پوء نبي سائين فرمايو اهي ماڻهو ڪير هوندا؟ فرمايو الا ان اولياء الله لا خوف عليهم ولا هم يحزنون. فرمايو اهي سچا اهي اهڙا هوندا، فرمايو جڏهن زماني وارن کي خوف هوندو ته انهن کي خوف نه هوندو، ڇو؟ فرمايو الله جي ٻڌايل طريقي تي نبي ڪريم صلي الله عليه وسلم واري طريقي تي هلندا ۽ هلي زندگيون گذاريندا، جڏهن هلي زندگيون گذاريندا ته پوء رب ذوالجلال فرمايو، سيجعل لهم الرحمن ودا، رب جي بارگاهه ۾ اهڙا قبول ٿي ويا آهيو، الله رب العزت پنهنجي مخلوق جي دل ۾ انهن جي محبت کي پيدا فرمائي ڇڏيو آهي. دعا آهي الله رب العزت اسان کي پنهنجي ٻانهن صالحين سان سچي ۽ سچي محبت نصيب فرمائي ۽ پنهنجي مرشدن سان سچي عقيدت نصيب فرمائي. جيڪو دامن پختو آهي، هي پرفتن دور آهي، هي پرفتن دور آهي، هن ۾ اهڙا ڌاڙيل پيدا ٿي ويا آهن، هاڻي مال جو ايترا ڌاڙيل نه ملدا. جيترا ايمان تي ڏاڪا هڻڻ وارا ڌاڙيل ملن ٿا. الله رب العزت انهن کان محفوظ فرمائي. اگر انهن کان بچڻو آهي ته ڪنهن صالح ماڻهو جي هٿ ۾ هٿ ڏيو. جڏهن توهان هٿ ۾ هٿ ڏيندؤ ته پوء اهو هٿ توهان کي هن دنيا ۾ به رسوائي کان بچائيندو، قبر ۾ به بچائيندو ۽ حشر ۾ به بچائيندو. دعا آهي الله رب العزت اسان جو اچڻ پنهنجي پاڪ بارگاهه ۾ قبول و منظور فرمائي وما علينا الا البلاغ. مطابق ٽن منٽن جي لاء فياض ۽ ان جي ساٿيء کي نعت جي لاء دعوت ڏينداسين ته هو اچي ڪري توهان اسان کي آقا انعامدار صلي الله عليه وسلم جي شان اقدس ۾ نعت ٻڌائن. پوء مشهور ۽ معروف بلوچستان جو نعت خوان ڏاڍيان چئو سبحان الله. منهنجا مٺا ويهي رهو وري انشاء الله نماز سائين سان گڏ پڙهنداسي دعا گهرنداسي ان دعا جي صدقي توهان اسان جو ٻيڙو تري پوندو. سائين منهنجا نون نصيبن وارن کي هيء نعمت ٿي آ نصيب. نه ته ڪاڏي منهن تنهنجو منهنجو ڪاڏي هوت حبيب. او مسڪين مبارڪ ٿي چو 20 دفعا به وري به شو ته غلام نبي ادا اسان زور هياسي غريب پر اچڻ سان عجيب پنهنجي امت آسودي ڪئي. سبحان الله ٿا چئو سڀئي شوق ۽ محبت سان دل جي حضور سان بلند آواز سان گڏجي ڪري صلوات شريف پڙهو. صلي الله عليڪ يا رسول الله وسلم عليڪ يا حبيب الله. او عالم جا اعزاز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. عالم جا اعزاز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ڏسڻ يوسف آيون. ڏسڻ يوسف آيون. ڏسڻ يوسف آيون. ڏسڻ يوسف آيون. ويٺيون وڍي هٿ مايون. ويٺيون وڍي هٿ مايون. ويٺيون وڍي هٿ مايون. ويٺيون وڍي هٿ مايون. سونهن جو هر انداز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. تنهنجي براق جو ثاني. تنهنجي براق جو ثاني. تنهنجي براق جو ثاني. تنهنجي براق جو ثاني. تخت يا سليماني. تخت يا سليماني. تخت يا سليماني. تخت يا سليماني. پرواز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ٻول ٻڌي تنهنجا ڍور. ٻول ٻڌي تنهنجا ڍور. ٻول ٻڌي تنهنجا ڍور. ٻول ٻڌي تنهنجا ڍور. ڦٽي ڪيا فورن. ڪانه ڦٽي ڪيا فورن. ڦٽي ڪيا فورن. ڪانه ڦٽي ڪيا فورن. دائود جو آواز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ۽ بادشاهه ڏين غلامي. بادشاهه ڏين غلامي. سو سما به سلامي. سو سما به سلامي. او بادشاهه ڏين غلامي. بادشاهه ڏين غلامي. سو سما به سلامي. سو سما به سلامي. او نوريءَ جو اهو ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. ناز ڀرن جا ناز سڄڻ تو تان صدقو ٿيان. मुर्शिद साईं प्यारा, मुंहिंजा मुर्शिद साईं प्यारा। सुन साईं लोड़े वारा, सजण तुंहिंजी गादी बसे। नहीं सुभान अल्लाह चओ, खणी हथ मथे खणी सुभान अल्लाह चओ। ओ मुंहिंजा मुर्शिद साईं प्यारा, मुंहिंजा मुर्शिद साईं प्यारा। सुन साईं लोड़े वारा, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे। अल्लाह जी रहमत हर दम, अल्लाह जी रहमत हर दम, अल्लाह जी रहमत हर दम, अल्लाह जी रहमत हर दम। वसदी पई सोहणा दम दम, सजण तुंहिंजी गादी वसे, पुनल तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे। अल्लाह अल्लाह जी सारा, अल्लाह अल्लाह जी सारा, अल्लाह अल्लाह जी सारा, अल्लाह अल्लाह जी सारा। बोल मिठी अज पचारा, सजण तुंहिंजी गादी वसे, पुनल तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे, मुर्शिद तुंहिंजी गादी वसे। झोल अचनि था सवाले, खणी झोल अचनि था सवाली, खणी झोल अचनि था सवाली, खणी झोल अचनि था सवाली। मोटी वञनि था न खाली, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे। सुणी सीरत सूरत वारो, सुणी सीरत सूरत वारो, सीरत सूरत वारो, सुणी सीरत सूरत वारो। मुर्शिद मोहम्मद उस्मान साईं प्यारो, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे। लिखियो शेर फयाज़ खोखर, लिखियो शेर फयाज़ खोखर, जे खातर दिल पर, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे, सजण तुंहिंजी गादी वसे। अलैका या हबीबल्लाह। आ हाय हाय हितां लॾड़ो खयूं, लालण लॾींदा था वञनि, प्यारा पिरीं नाताशनियूं पाड़ो छॾींदा था वञनि, प्यारा पिरीं नाताशनियूं पाड़ो छॾींदा था वञनि। काला जेकी कठे हिन वक़्तु कोनन के हिते, काला जेकी कठे हिन वक़्तु कोनन के हिते। महबूब मूं मिसकीन खां मोहड़ो मटींदा था वञनि, प्यारा पिरीं नाताछनियूं पाड़ो छॾींदा था वञनि। ॾिसी गैर हाज़िर साईं खे हड़तारो हिकिड़ो न मां, ॾिसी गैर हाज़िर मुर्शिद खे हड़तारो हिकिड़ो न मां। सुहिणा सिघो सॾ ॾे सिकायलड़ा सॾींदा था वञनि, प्यारा पिरीं नाताशनियूं पाड़ो छॾींदा था वञनि। हिन मुल्क मां माशूक विया हाजी गुलाम नबी। هليا، هن ملڪ مان معشوق ويا، حاجي غلام نبي هليا. پل پاڻ کي جڏ هو پنهنجي دلڙي پليندا ٿا وڃن، پيارا پرين ناتا ڇنيون پاڙو ڇڏيندا ٿا وڃن. خوش نصيبي آ کڻي نيڻن کي نيلن ڏي نهارڻ، خوش نصيبي آ مديني پاڪ ۾ گهڙيون. او رسول الله جو روزو ڏسي ٿين دور دک دل جا، ڏسي ٿين دور دک دل جا، پڙهي صلوات سيني کي سينگارڻ، خوش نصيبي آ مديني پاڪ ۾ گهڙيون. انشاءالله هنن گهڙين جو صدقو سڀني کي مالڪ مديني شريف جو ديدار ڪرائيندو. او ڪندو قادر تنهنجي قسمت، سگهو ادريس عربيء ڏي، سگهو ادريس عربيء ڏي، ڏسي در دلبا جو دل کي ٺارڻ، خوش نصيبي آ مديني پاڪ ۾ گهڙيون گذارڻ، خوش نصيبي آ مديني پاڪ ۾ گهڙيون. چئو سبحان الله. آهي عرس مبارڪ پياري جو، آهي عرس مبارڪ پياري جو، حضرت سائين محمد ابراهيم، حضرت سائين محمد ابراهيم ڪامل قربن واري جو، آهي عرس مبارڪ پياري جو، آهي عرس مبارڪ پياري جو. ٻچڙا سائينءَ جا سڀئي ٻاجهارا، سنت شريعت طريقت وارا، ٻچڙا سائينءَ جا سڀئي ٻاجهارا، سنت شريعت طريقت وارا، ٻچڙا سائينءَ جا سڀئي ٻاجهارا. او ساري دنيا ۾ فيض هلي ٿو، ساري دنيا ۾ فيض هلي ٿو، رهبر لوڙهي واري جو، آهي عرس مبارڪ پياري جو، آهي عرس مبارڪ پياري جو. ساري دنيا ۾ فيض هلي ٿو، ساري دنيا ۾ فيض هلي ٿو، سائين فيض محمد پياري جو، آهي عرس مبارڪ پياري جو، آهي عرس مبارڪ پياري جو. وار وٿي شريعت کان آهي، گرمي هجي يا سيارو آهي، وار وٿي شريعت کان آهي، گرمي هجي يا سيارو آهي، وار وٿي شريعت کان آهي. او شعر چوان تنهنجي شان ۾ ٺاهي، شعر چوان تنهنجي شان ۾ ٺاهي، دوست علي دل واري جو، آهي عرس مبارڪ پياري جو، واهه عرس مبارڪ پياري جو. حضرت سائين محمد ابراهيم، حضرت سائين محمد ابراهيم ڪامل قربن واري جو، آهي عرس مبارڪ پياري جو، واهه عرس مبارڪ پياري جو. 3 منٽن جي لاءِ عبدل حميد ۽ ان جو ساٿي. صلى الله عليك يا يا رسول الله وسلم عليڪ يا حبيب الله. او منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ. حيدر کوڙ مگر دستگير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ. حيدر کوڙ مگر دستگير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ، منهنجي پير جهڙو پير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ. در کوڙ مگر دستگير نه آ، منهنجي پير جهڙو. اڄ سنگجيءَ ۾ اچي ڌڻ جو ڌڻي، رڳو سڏڙو ڪري ست قدم کڻي. اڄ سنگجيءَ ۾ اچي ڌڻ جو ڌڻي، رڳو سڏڙو ڪري ست قدم کڻي. اڙي ذات اما ٻيءَ ناهي ڄڻي، اڙي ذات اما ٻيءَ ناهي ڄڻي. تو وضو بنا جنهن کير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ. اسان انهيءَ جا آهيون سو آهيون، ڪنهن ٻئي تي ناز ڪندا ناهيون. اسان انهيءَ جا آهيون سو آهيون، ڪنهن ٻئي تي ناز ڪندا ناهيون، ڪنهن ٻئي تي ناز ڪندا ناهيون. قلندر ٿا جهڪن تون اسان ڇايون، قلندر ٿا جهڪن تون اسان ڇايون، قلندر ٿا جهڪن تون اسان ڇايون. جيڪي فيض نه آ سو فقير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ. حيدر کوڙ مگر دستگير نه آ، منهنجي پير جهڙو. بچڙو ميوس رني رت باني، آيو عبدل قادر جيلاني. ٻڍي بچڙو ميوس رني رت باني، آيو عبدل قادر جيلاني. آيو عبدل قادر جيلاني. جيڪو مرد محبوب بي سبحاني، جيڪو مرد محبوب بي سبحاني، جيڪو مرد محبوب بي سبحاني. شاهه اڄ به اهو اڪسير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ. حيدر کوڙ مگر دستگير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ، منهنجي پير جهڙو. گڏ ڪو سڄي خاطر ٿيندا هون، اسان يار جي ياري ڏيندا هون. گڏ ڪو سڄي خاطر ٿيندا هون، اسان يار جي ياري ڏيندا هون. ونڊ هڪ ٻئي ۾ ونڊيندا هون، ويهي ونڊ هڪ ٻئي ۾ ونڊيندا هون، ويهي ونڊ هڪ ٻئي ۾ ونڊيندا هون. جوارن جو گهٽ سير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ، منهنجي پير جهڙو ڪنهنجو پير نه آ. در کوڙ مگر دستگير نه آ، منهنجي پير جهڙو جو پير نه آ، منهنجي پير جهڙو. عمر گذاري غلاميءَ ۾ سڻي مرشد واري سلاميءَ ۾. جنهن به عمر گذاري غلاميءَ ۾ سڻي मुर्शिद वारी सलामी, सुणी मुर्शिद वारी सलामी हूंदो साथ सलामत सामीअ में, हूंदो साथ सलामत सामीअ में, हूंदो साथ सलामत सामीअ में। कंदो तके मुनकर ऐं नकीर न आ मुंहिंजे पीर जहिड़ो, कंहिंजो पीर न आ मुंहिंजे पीर जहिड़ो। सभई मलाइक सलाम अथसि, ही गुलाम नबी बि गुलाम अथसि। सभई मलाइक सलाम अथसि, गुलाम नबी बि गुलाम अथसि। सभई मलाइक सलाम अथसि, हे गुलाम नबी बि गुलाम अथसि। अमर रखियो अहिड़ो नाम अथसि, चूंडे अमर रखियो अहिड़ो नाम अथसि, चूंडे अमर रखियो अहिड़ो नाम अथसि। दूर सदा मनगीर न आ मुंहिंजे पीर जहिड़ो, कंहिंजो पीर न आ मुंहिंजे पीर जहिड़ो, कंहिंजो पीर न आ खोड़ मगर दस्तगीर न आ मुंहिंजे पीर जहिड़ो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह जबल तो जंहिं लाया मोहम्मद ना दिलिया, गुलाम फरीदा थी उथां मंज़ूर वञनि, क्या बुरियां क्या we भलियां। हाणे असां नात जे लाइ अर्ज़ु कंदासीं साईं जन जे हुकुम मुताबिक़ त उस्ताद साईं जानण साईं सां गॾु ॻाईंदड़ फ़क़ीर गुलाम रसूल बुघियो खे त अची का मिठड़े आवाज़ में नात पढ़े। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। बाअदब भी हो सभई अज यार थो मुंहिंजो अचे, बाअदब भी हो सभई अज यार थो मुंहिंजो अचे। ओ सब सिफू सिथियूं ॿधो सरदार थो मुंहिंजो अचे, बाअदब भी हो सभई अज यार थो मुंहिंजो अचे, बाअदब भी हो सभई अज। हथ बधी हर को करे कंध हेठ भी जसां, हथ बधी हर को करे कंध। महबूब खे नवा ई वात हुजे, हमेशह हिन ज़ईफ़ वटि हीअ तरसल ज़ात हुजे, जीअं महेसर वीचार में मख़लूक़ात हुजे, तहिड़ी ज़ात हुजे जंहिंजे ॾिसण सां ॾुखड़ा लहनि। हथ बधी हर को करे कंध हेठि बीही हे जसां, बांध पंहिंजे गल गिटीअ पग दार थो मुंहिंजो अचे, बाअदब भी हो सभई अॼु यार थो मुंहिंजो अचे, बाअदब भी हो सभई अॼु। मुश्क आतुर अजमल अव्हां वेस उमदा पाइयो मुश्क अतुर अजमल। परदेसीअ महिमान सां कुझु कचहरियूं त कयूं, रातियूं ज़मीन ते लख आयूं लख वयूं, के खिलाइनि कंहिं ख़्याल में, के वञनि खिल खयूं, जे महेसर तलबियूं से खड़ियूं मूं घर आयो। मुश्क अतुर अजमले अव्हां वेस उमदा पाइयो, सभु कयो सीगार जो सीगार थो मुंहिंजो अचे, अदब बि हो सभई अॼु यार थो मुंहिंजो अचे, सभु सिपूं सिधियूं ॿधो सरदार थो मुंहिंजो अचे, अदब बि हो सभई अॼु। ॾेह सारा ॾियो मुबारक अॼु ख़ुदा राज़ी थियो, ॾेह सारा ॾियो मुबारक। पर तुंहिंजे ज़ुल्फ़नि जी सुरहाण ॾिसी वलैल जी सूरत यादि आई, तुझे चेहरे जी चांडाण ॾिसी अल्लाह जी कुदरत यादि आई, जंहिं जॻह रही रब कसम खड़े, इहा तुंहिंजी अज़मत यादि आई, शब रोज़ त मीर लॻे लाल ते मिठड़ा तुंहिंजी रहमत यादि आई। ॾेह सारा ॾियो मुबारक अॼु ख़ुदा राज़ी थियो, ओ तर धणीअ दुआऊं अघूं दिलदार थो मुंहिंजो अचे, अदब बि हो सभई अॼु। नूरुल मौलानी हज़ार नारा हणो सभु नाम सां, नूरुल मौलानी हज़ार नारा हणो सभु नाम सां, थियो निज़ारो नूर नैननि ठार थो मुंहिंजो अचे, अदब बि हो सभई अॼु यार थो मुंहिंजो अचे, सभु सिपूं सिधियूं ॿधो सरदार थो मुंहिंजो अचे, अदब बि हो सभई। कया वसल्लम। या हबीब अल्लाह। जिंदा जगे परवाना जिंदा जगे परवाना ओ बाबा ज़हरा दा हसनैन दा नाना पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। रहमत जो बस करो थई, रहमत जो बस करो थई, रहमत जो बस करो थई, बंड बटे तही बारो थई, बंड बटे तही बारो थई, खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे। हथ मथे खणी चओ सुभान अल्लाह। हाँ खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे, खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे। हो रहमत जो बस करो थई, रहमत जो बस करो थई, बंड वठे तही बारो थई, बंड वठे तही बारो थई, खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे, खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे। अल्लाह ओ सोचत कर ऐवान में, सोचत कर ऐवान में, सोचत कर ऐवान में, ओ महफिल आके जमान में, महफिल आके जमान में, ओ महफिल आके जमान में, सद इन्हैया में सुधारो थई, सद इन्हैया में सुधारो थई, हो बंड वटी तही बारो थई, खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे, खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे। ओ पच्चर का इन भी कभी, पच्चर का इन भी कभी, जिक्र खुदा जिक्र नबी, जिक्र खुदा जिक्र नबी, ॾाढो अजीब नज़ारो थई, ॾाढो अजीब नज़ारो थई, बंड वठे तही बारो थई, खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे, खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे। ओ छॾे ज़मान जूं महफ़िलूं, छॾ ज़मान जूं महफ़िलूं, छॾ ज़मान जूं महफ़िलूं, बागन में ही घड़ियों मिलियो, बागन में ही घड़ियों मिलियो, बागन में ही घड़ियों मिलियो, हिकिड़ो पल बि उधारो थई, बंड वठे तही वारो थई, खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे, खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे। ओ बेगण ही रब खे बणे, बेगण ही रब खे बणे, ओ निकन में नालो गणे, निकन में नालो गणे, हाँ निकन में नालो गणे, निकन में नालो गणे, निकन में नालो गणे, अज़मी पोए छुटकारो थई, बंड वठे तही बारो थई, खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे, हाँ खोल रुको झोली पंजी खोल मोती लाल मिल दे। अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह। हिन वक़्तु मां साईं बादशाह जे ख़िदमत में अर्ज़ु कंदुसि, जेके आरिजन खां आया आहिनि, जनाब मोहतरम वाजिबुल एहतराम पीर तरीक़त रहबर शरीयत क़िबला साईं सैयद फ़िदा हुसैन शाह बादशाह उन जा साथियुनि खे त हू अची करे तव्हां असांखे आका इनामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान अक़दस में नात ॿुधाइनि। मुंहिंजा मिठा, हाणे आज़ान थींदी ऐं इंशाअल्लाह तव्हां असां पंहिंजे रहबर सां अॻवान जे पुठियां निमाज़ पढ़ंदासीं। इंशाअल्लाह जंहिं हस्तीअ जो उर्स मुबारक आहे, जंहिं हस्तीअ जे दरबार ते तव्हां आया आहियो, इंशाअल्लाह साईं बादशाह जे ख़िदमत में अर्ज़ु कंदासीं त तव्हां ऐं असांजे लाइ दुआऊं घुरंदा त अलाह ताला पंहिंजे प्यारनि कामिलनि जे सदके तव्हां असांजो अचणु ऐं जेके नेक तमन्नाऊं खणी आया आहियूं महबूब जे सदके तव्हां असांजा अलाह ताला हिन दुनिया ऐं आख़िरत में ॿेड़ा पार करे छॾींदो। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। न दुनिया से न दौलत से न घर आबाद करने से सुकून कल्ब होता है तो बस खुदा को याद करने से। अजीजों दोस्तों यारो ये दुनियादार फानी है, दिल अपना तुम मत लगाओ लहद में जा बनानी है। आए थे तुम बंदगी करने फंसे लज्जात दुनिया में, हुई अंधी की अकल तेरी केरी कैसी जवानी है। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। इल्लल्लाह को इल्लल्लाह, इल्लल्लाह को इल्लल्लाह, इल्लल्लाह साईं इल्लल्लाह, इल्लल्लाह को इल्लल्लाह, इल्लल्लाह को इल्लल्लाह। रब जो ज़िक्र कमाए अदा तूं, रब जो ज़िक्र कमाए अदा। सुभान अल्लाह। पोइते की न वझाए अदा, अॻिते बिखड़ी वधाए अदा। रब जो ज़िक्र कमाए अदा तूं, रब जो ज़िक्र कमाए अदा। है मर्द हुजे या तोड़े माई, जंहिं आ पंहिंजी निंड फिटाई। सारी उमिरि जंहिंजी ज़िक्र में आई, त पोइ क़बर में अथसि करार अदा। रब जो ज़िक्र कमाए अदा तूं, रब जो ज़िक्र कमाए अदा। पढ़ो हो अल्लाह, हो अल्लाह, हो अल्लाह, हो अल्लाह। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब अल्लाह। ये नसीहत जी नात आहे। महबूब जो शान त बुलंद आहे बेशक, अलाह जो शान बि बयान थियो, महबूब जी सना बि सना खान ॻाए आहे, पर हिकिड़ी नसीहत जी नात आहे, सो तव्हांजे आॾो पेश था कयूं। मालिक खे परचाए अदा, पंज मालिक खे परचाए अदा। उमिर न पंहिंजी विञाए अदा, उमिर न पंहिंजी विञाए अदा। मालिक खे परचाए अदा, पंज मालिक खे परचाए अदा। उमिर न पंहिंजी विञाए अदा, उमिर न पंहिंजी विञाए अदा। मालिक खे परचाए अदा, पंज मालिक खे परचाए अदा। ज़िंदगी पंहिंजी मुफ़्त विञाई, शर्म न तोखे ज़रे जो आई। ज़िंदगी पंहिंजी मुफ़्त विञाई, शर्म न तोखे ज़रे जो आई, अकुल पंहिंजो ईअं हलायई, अकुल पंहिंजो ईअं हलायई, सम्झ पंहिंजीअ खे सुधारे अदा, मालिक खे परचाए अदा, पंहिंजे मालिक खे परचाए अदा। है ओठी सॾनि था तोखे प्यारा, पर थियो थई पोयो यारा, ओठी सॾनि था तोखे प्यारा, पर थियो थई पोयो यारा, संबत कर तूं साजोरी सवेरा, संबत कर तूं साजोरी सवेरा, बाहि खां पाण बचाए अदा, मालिक खे परचाए अदा, पंहिंजे मालिक खे परचाए अदा। लाखिर जी थई सुहिणी सलाह, ड्रोड़ी ड्रोड़ी वठ तूं राह, लाखिर जी थई सुहिणी सलाह, ड्रोड़ी ड्रोड़ी वठ तूं राह, बगड़नि खां पंहिंजी जिंद छॾाए, नफ्स खे कुझु सम्झाए अदा, मालिक खे परचाए अदा, पंहिंजे मालिक खे परचाए अदा, उमिर न पंहिंजी विञाए अदा, उमिर न पंहिंजी विञाए अदा, मालिक खे परचाए अदा, पंहिंजे मालिक खे परचाए अदा। है ख्वाजा नज़ीर अमन साईं ॿधाई थो हथड़ा, उथो आदीअ जो चोर के लबड़ा, ख्वाजा दिल मुबारक साईं ॿधाई थो हथड़ा, उथो आदीअ जो चोर के लबड़ा, गारो गिचीअ में करे तूं मिठड़ा, गारो गिचीअ में करे तूं मिठड़ा, हो अल्लाह खे कमाए अदा, मालिक खे परचाए अदा, पंहिंजे मालिक खे परचाए अदा, उमिर न पंहिंजी विञाए अदा, उमिर न पंहिंजी विञाए अदा, मालिक खे परचाए अदा, पंहिंजे मालिक खे परचाए अदा। सल्लल्लाहु अलैका या रसूलुल्लाह वसल्लम अलैका या हबीबल्लाह। हर साल हिते महबूब मुर्शिद लोड़े वारे जो ॿारो थींदो आहे, मुर्शिद पंहिंजे महिमाननि खे ॾाज विराए ॾींदो आहे। हर साल हिते महबूब मुर्शिद जो ॿारो थींदो आहे, मुर्शिद पंहिंजे महिमाननि खे ॾाज विराए ॾींदो आहे। हर साल हिते महबूब लोड़े वारे साईं जो ॿारो थींदो आहे। है को न पुछे थो आया कहिड़ा, तालब पहता जहिड़ा तहिड़ा, भर झल भूरल साईं अहिड़नि भाग भरनि खे बख़्शींदो आहे। हर साल हिते महबूब मुर्शिद जो ॿारो थींदो आहे, मुर्शिद पंहिंजे महिमाननि खे ॾाज विराए ॾींदो आहे। हर साल हिते महबूब मुर्शिद जो ॿारो थींदो आहे। है पूरो यकीना आस रखी अर, पहतासीं तूं मान रुगो पर। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ। आका पंहिंजे महिमाननि खे ताज विराए ॾींदो आ। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ। है पूरो यकीन आस रखी पहतासीं तूं मान रुगो पर। पूरो यकीन आस रखी पहतासीं तूं मान रुगो पर। महबूबन जे मौके ते महबूब बि ईंदो वेंदो आ। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ। आका पंहिंजे महिमाननि खे ताज विराए ॾींदो आ। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ। ऐं केरु बि झोले शख़्स झलींदो ख़ैरो वठी पोइ वापसि ईंदो। ऐं केरु बि झोले शख़्स झलींदो ख़ैरो वठी पोइ वापसि ईंदो। रहमत वारे दरवाज़े ते, रहमत वारे दरवाज़े ते आस रखी जो ईंदो आ। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ। आका पंहिंजे महिमाननि खे ताज विराए ॾींदो आ। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ। वाग धणी दरबार ते वारे जेतर ते तर मौत न मारे। वाग धणी दरबार ते वारे जेतर ते तर मौत न मारे। हर हिकु माण्हू हिन दरवाज़े लाइ, हर हिकु माण्हू हिन दरवाज़े लाइ पासू पियो पासींदो आ। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ। आका पंहिंजे महिमाननि खे ताज विराए ॾींदो आ। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ। है मींहं बि ईंदा आहिनि मुंड ते, पर पोइ हर हिकु पंहिंजे पसंदि ते। मींहं बि ईंदा आहिनि मुंड ते, पर पोइ हर हिकु पंहिंजे पसंदि ते। कॾहिं बि नौकर मूं जहिड़ो, कॾहिं बि नौकर मूं जहिड़ो जो तलबीदो सो मिलंदो आ। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ। आका पंहिंजे महिमाननि खे ताज विराए ॾींदो आ। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ। साईं मुंहिंजे जा मस्ताना, है साईं मुंहिंजे जा मस्ताना, पहुचंदा आहिनि कुल परवाना। साईं मुंहिंजे जा मस्ताना, पहुचंदा आहिनि कुल परवाना। हाजी गुलाम नबी बि मज़े सां, हाजी गुलाम नबी बि मज़े सां महफ़िल में ॻाईंदो आ। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ। आका पंहिंजे महिमाननि खे ताज विराए ॾींदो आ। हर साल हिते महबूब जो मीलाद थींदो आ।